संगवारी हो, आज जोन जुन्ना खजाना हम खोजे ल जात हन ना, वो हा पता चले कि खेत में हे, अउ खेत में चिखला माटी अब्बड़ हे, तब चिखला माटी ल नहका, तब अभी खेती किसानी के दिन आहे, धान पान बोना हे, तो चलत हन बबा करा जुन्ना खजाना खोजे बर। कोन्हो जनाए जनौला, कोन्हो जनाए जनौला, कोन्हो जोड़े हाना, कोन्हो जनाए जनौला, कोन्हो जोड़े हाना। मैं आज आप मन बर खोज के लाने हव जुन्ना खजाना। आप सब ला हृदय प्रणाम, नमस्कार, जय जोहार। मैं संजय निषाद, गांव मुस्की, आप सबके सुग्घर स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल मोर संगी साथी मा। संगवारी हो, जहुरिया हो, दीदी हो, भैया हो, आप मन जैसन कि जानत हो कि जुन्ना जौन सियान रहिसे, आज भी ओमन हा कई साल पुराना जो जनौला हे, हाना हे, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति धरोहर हे, ओला समो के जाप्ता से रखे हे। बाबा, आपके नाम? समारू साहू, मोर नाम समारू साहू हे। अउ पूरा गांव, जिला? मोर गांव के नाम मुस्की हे। हाँ, तो ये हे हमर समारू बाबा, गांव मुस्की, जिला महासमुंद ले। अउ ये आज आप ला का सुनात हो बाबा? मैं रायपुर के धोखा ला आप मन से सुनाना चाहत हूँ। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। थोड़कन सुन लिहा रायपुर के धोखा ल भैया मोर। ये उम्मर भर तो देखे नहीं रहे हँव रायपुर के शहर। आइस नंदिया पुन्नी मौका चले हँव रायपुर डहन। तो लउहा लउहा टेसन गेंव गाड़ी चघे बर भाई। अउ मनखे मन के भीड़ के मारे मोर चोला अकबकाई। अउ टिकट नइ कटावन पाएँव, एकदम से आगे रेल। सबो डब्बा में किंजरे मनखे मन दिखिन रेल पेल। तो फइरका पेल के एक ठन डब्बा में खुसर गेंव भाई। अउ मोला देख के सबो झन अकबका गे दाई माई। तब सबो डौकी मन किहिस, "इहाँ काबर आ हस गा? ये हरे जनानी डब्बा, तैं दूसर डब्बा में जा।" मैं केहेंव, "जनानी डब्बा ये ते काय होही बाई? चुपेचाप एक ठन कोंटा म बइठे रहूं दाई।" तो डौकी मन झनझन फटफट अब्बड़ करिन, देवन लागिस मोला गारी। डब्बा ले उतरना पड़ गे, काय करंव झख मारी। तो दूसर डब्बा में जात रहेंव, गाड़ी चलिस छकाछक, अउ छड़ ला धर के ओरम गे, मोर जीव करिस हे धक धक। तो गाड़ी रायपुर पहुंचिस, केहेंव जय खल्लारी माता। उत्ता धुर्रा रेंगत रहेंव धर के लौठी छाता। अउ थोकन रेंगेंव तहाँ पीछू आगे टिकट वाला, मोर गेबड़ी ला धर के कथे, "टिकट देखा साला।" मैं तो केहेंव, "मालिक थोकन बिनती सुन ले मोर, मैं टिकट नइ कटावन पाएंव, गाड़ी आगे तोर।" वो अर्जी बिनती नइ तो सुनिस, तीन धक्का लगाइस, अउ 5 रुपया दे के मोर जीव ला मैं बचाएंव। तो उहाँ ले तो उत्ता धुर्रा चलेंव गोल बजार, अउ रिक्शा गाड़ी घोड़ा मोटर रेंगत हे हजार। तो कपड़ा के दुकान गेंव लेय बर अंगरखा, अउ कपड़ा के लेवइया मन अब्बड़ होइन धक्की धक्का। तो मुहाटी में तन के खड़े रिहिस एक झन बाई, लक लक ले दिखत रिहिस कपड़ा बर सफाई। तो मेहा समझेंव कपड़ा वाला होही ये ह बाई, जाके पूछंव ए सलूखा का मोल हे दाई। तीन घांव ले तिखारेंव नइ तो करिस चिटपोट, मोला गोठियावत देखिस तहन दूसर मनखे मन हाँसिस लोटपोट। तब एक झन पूछथे, "तैं काकर सन गोठियाथस यार? वो तो माटी के पुतरी, तोर सन कइसे गोठियाही रे गंवार?" अब धोखा खा गेंव कहिके, उहाँ ले उत्ता धुर्रा चलेंव जब दूसरा दुकान, अउ गिराहिक मन के मारे मोर चोला हे हैरान। तो डट के मारे तीर में एक झन खड़ी रिहिस डौकी, अउ पुतरी सही दिखत रिहिस छक छक ले वो गौकी। तो मेहा समझेंव माटी के पुतरी होही ये जरूर। लकठा में आएंव तभो मोला लागिस अब्बड़ दूर। अउ तीर में जाके देखेंव चोला खुशी होगे मोर। ओकर हाथ ला धर के केहेंव या गढ़इया मरती तोर। तो छूते साथ डौकी थपड़ा मारिस मोर मुंह ला रट ले। अउ सड़क नीचे सीढ़िया खाल्हे में गिर परेंव मैं फट ले। तो डौकी डौका भीड़ लग गे मारी अब्बड़ फटाफट। अर्जी बिनती अड़बड़ करे छोड़िस हावय लटपट। तो पांव पलौटी पर के चलेंव अपन जी बचाई। मन में सोचेंव फेर डबल धोखा खा गेंव भाई। कइसे मेला पहुंचहूं मन में करेंव मैं हिसाब। अउ सोचत सोचत सड़क खाल्हे करत रहेंव पेशाब। तो पेशाब नइ तो करन पाएंव, ओतके बेरी आगे पुलिस वाला। अउ तीन हंटर लगा के कहिथे थाना चलबे साला। तो बेंदरा सलामी करंव मारी अब्बड़ फटाफट। अउ अर्जी बिनती अड़बड़ करे छोड़िस हावय लटपट। तो पांव पलौटी पर के चलेंव अपन जीव बचाई। मन में सोचेंव फेर डबल धोखा खा गेंव भाई। कई बबा के जो रायपुर के धोखा रहिस हे, आप मन सुने हो, अउ आगे रायपुर के धोखा ल बबा कब बनाइस, कतका साल हो गे, येला भी पूछथन। अउ बबा कतेक पढ़े लिखे? बबा, आप मन कतेक पढ़े हो गा? मैं हा चौथी तक पढ़े हँव संगवारी। अब आप मन जान लव, बबा हे जौन चौथी पढ़े। आज के बेरा में वो समय के जौन चौथी रहिस हे, वो आज के पढ़ाई ला देख सकत हो, समझ सकत हो। अउ कतेक दिन हो गे एला, ये जौन गाना हे? ये गाना कम से कम मोला 30 साल तक करीबन होवत हे गाना, मतलब ये करे हम। हाँ। त 30 साल हो गे बबा ला ये गाना बनाए। अउ कैसे, का सोच के करे बबा आप मन ह? एला धोखा खाए खाए हे तेन ला, सब रायपुर में धोखा खाए खाए हे। जात जात गाड़ी में ते रायपुर में कि दुकान में, कपड़ा के दुकान में, मुहाटी में पुतरी बना के रख देथे। हाँ, हाँ, दोनों एके दिखथे वाला, हाँ। तोला में हाँ, एक कपड़ा वाला बाई हुई के यही में धोखा खा, हाँ। ये सब ही मन ला सोच सोच के मतलब बना हे आप मन ला। हाँ। तो बबा हा लोगन मन का बताइस हे, कोनो रायपुर में पुतरी अउ मनखे में धोखा हो गे, त कोनो हा ए दे केरा खात रहिस, त फिर कोनो गिर गे, तेमा धोखा हो गे। ये सब धोखा ला सुन के, समझ के, अपन कलाकारी, अपन मन में भंजा के बड़ सुग्घर गाना बनाइस हे। और बबा, ये वाला कहाँ कहाँ सुनात हो आप मन गा? ये मन ला, आप मन ला गांव गांव में कुछ रामायण होथे, हाँ, या, हाँ, छठी कार्यक्रम होथे, हाँ, हाँ। जब यही मन में जाथन ना तो बोलथे, त यही ला आप मन ला सुनाथन। हाँ, त रामायण में जाथे बबा हा, अउ संगे संग हम सुने हन कि आप जैसे काम बुता करत हो, कोनो रोपा पानी चल देव, खेत खार, त सब मनखे मन हा बड़ जिद करथे, ऐसे कहिके। जिद करथे तो सुनाथन, सब खुशी होथे, गाना ल सुन करके। हाँ, हाँ। सबके मन ह खुशी हो जाथे। वो आप मन सब कथे कि ये गाना रायपुर के धोखा अच्छा लागिस हे बबा, एला सुनाना कि सब संगवारी निंदैया, कोड़ैया, रोपा वाली उन ह, सब ही मन ला, मोला बहुत खुशी से मतलब मान। त जौन खेती किसानी के संग संग में एक मजा हे, आनंद हे, जुन्ना सियान मन जौन रहा हे, अउ आज भी चलथे भाई, निंदत, कोड़त, रोपा लगात, बड़ सुग्घर, कोनो कविता कथे, कोनो गीत कथे, कोनो हाना कथे, अउ कोनो जनौला पूछथे, त वो ढंग ले हमन ला काम बूता कतका बेर बेरा होथे, पता नहीं चले। नहीं चले, हाँ। हाँ, बढ़िया। हाँ। सुख दुख ला गोठियात, जनौला कहत, एक दूसरे तक सब बात पहुँचाथन, अउ सब आनंद मंगल रहिथे। यही हमर खेती किसानी छत्तीसगढ़ के खासियत हे संगवारी हो। आप सब ला जय जोहार। जय छत्तीसगढ़। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय।